बिना राजस्थानी रे राजस्थान रा, राजस्थान दिवस रा केवल चौंचला है, बांरो कोई मतलब कोनी है। मने एक बात थोड़ी बड़ी अजीब सी लागे ही, इयां कियां हो सके कि राजस्थान दिवस रे उपलक्ष्य में कार्यक्रम होवे और बीं में एंकरिंग जकी करी जावे बा राजस्थानी भाषा में कोनी। ओ दोष म्हारे 75 सालां रो है, ओ म्हारे श्राप लागेड़ो है 75 सालां रो। कोई पूछे आपने कि थारे भाषा रो शब्दकोश कोनी, बांने कहीजो कि सीताराम लालस इतो मोटो शब्दकोश लिखर गया कि म्हारे ऊपर को 6 फुट 2 इंच को आदमी खड़्यो हो तो भी ऊपर हूं निकल जावे, मैं छोटो पड़ूं, म्हारो शब्दकोश बड़ो पड़े है। द्योतन सूरी 778 ईस्वी में कुवलयमाला नाम की एक किताब लिखे, बी किताब में 18 भाषा रो वर्णन करे और बां मूं जे एक भाषा बा मरु भाषा, बा म्हारी राजस्थानी है। 1903 में अंग्रेजां को एक इलाहाबाद गजट जारी करेड़ो है और वो गजट कवे कि जे भारत में किने व्यापार करनो हो तो बीने राजस्थान की भाषा आनी चाहिए। कोनी नाम भरतपुर छोटो, घूम्यो सूरजमल रो घोटो, खाई मात फिरंगी मोटो, धरती धोरां री, ए जकी भाषा में लाइनां लिखेड़ी है, बा म्हारी राजस्थानी है, बीने मान्यता मिलनी चाहिए। यहाँ की संसद के अंदर खड़े होके कोई विकृचित आदमी कियां कह सके कि साहब सांगा बाबर ने बुलायो, चुनाव आयोग देखे क्यों कोनी, आदमी पागल हो गयो है। जको राजा उत्तर भारत की तीन-तीन रियासतां ने बांध के छोड़ दी, बी राजा खातर बात करनी, मने लागे सांगा कोई दूसरे देश में होतो तो बांको राष्ट्र पुरुष घोषित करीजतो। और जद बाबर आपके बाबरनामा में सारे पत्रां को जिक्र कर्यो है, तो सांगा आळे बी पत्र को जिक्र क्यों कोनी? राजस्थान को तो म्हारो इसो कोई परिवार कोनी हो, जके के परिवार को कोई सांगा की तरफ लड़न खातर खानवा की लड़ाई में कोनी गयो। इको मतलब म्हारे हर एक के बाप दादा ने गाळ काढीजिए कि पाणी रो काई प्यावणो, आ रगत पियोड़ी रज, संके मन में समझ आन घण नहीं बरसे गज। बादळ बापड़ा खुद सोचे कि राजस्थान री धरती पर तो काई बरस्यां, आ धरती खून पियोड़ी है जे काई लेसी। राम राम, राम राम तो सुण गयो। सबऊं पहला तो आप दिल्ली में बैठ के जे राजस्थान की बात करो, ई खातर आपने घणा घणा लखदाद और घणा घणा रंग है कि आप लोग अठे बैठ के राजस्थान की बात करियो, राजस्थानी की बात करियो। मैं सगळा आयोजकां ने ई बात को घणो घणो धन्यवाद दूं और जितना ही जनप्रतिनिधि पधार्या आंने घणो घणो धन्यवाद कि आपरो व्यस्ततम टाइम निकाळ के टाबरां को हौसलो बंधाण खातर, टाबरां की हूंस बधाण खातर आया। ई बात वास्ते एक बार आं खातर सब खातर ताळी बजावणी चाहिए, क्योंकि संसद रा सत्र चाले, बींके बावजूद आप लोग टाइम निकाळियो है। मैं अबार जद म्हारे नाम री घोषणा करता है, मने आया 10 मिनट होया हा, यूं पहला भी जद टाबर बोलता, मने एक बात थोड़ी बड़ी अजीब सी लागे ही, इयां कियां हो सके कि राजस्थान दिवस रे उपलक्ष्य में कार्यक्रम होवे और बीं में एंकरिंग जकी करी जाए, बा राजस्थानी भाषा में कोनी करी जाए। मैं कोई दोष कोनी देणो चाहूँ टाबरां, ओ दोष म्हारे 75 सालां रो है, ओ म्हारे श्राप लागेड़ो है 75 सालां रो कि स्टेज पर चढ़ता ही म्हारे सबूं हिंदी भाषा निकळे, म्हारे सबूं अंग्रेजी भाषा निकळे, म्हारूं राजस्थानी भाषा निकळनी बंद हो जावे। रूस रा एक बहुत बड़ा विद्वान होड़ा है रसूल हमजातोव। रसूल हमजातोव आपकी बुक लिखी मेरा दागिस्तान। बी किताब रे अंदर लिखे कि पहाड़ रे इलाका में, रूस आळो जको पहाड़ी क्षेत्र है, काकेशस जकने कवां, बी इलाका में जे कोई दो लुगायां आपस में लड़े, तो एक लुगाई दूसरी लुगाई ने गाळ काढे, जब बा कह्या करे कि अल्लाह करे थारो टाबर थारी जबान भूल जावे। बो सराप म्हाने लागेड़ो है 75 बरसां ऊं, म्हारा टाबर म्हारी जबान भूलेड़ा, जो म्हारे टाबरां ऊं राजस्थानी निकळनी बंद होगी है। मैं राजस्थान में पिछले 75 बरसां ऊं, जदूं देश आजाद होयो या जदूं म्हारो राजस्थान बण्यो, 76वों स्थापना दिवस मनायो अब की बार में, जदूं ई बात खातर रड़बड़ा हां कि म्हारी भाषा ने मान्यता मिले, म्हारी भाषा ने कोई रिकॉग्निशन जको होवे वो मिलणो चाहिए। वो भलाई म्हारे राजस्थान में आर्टिकल 345 ऊं राजभाषा रो दर्जो मिले या कोई केंद्रीय अनुसूची की आठवीं अनुसूची जकी है बीरे अंदर म्हाने स्थान मिले। मैं कठी जाया करूं जो मने कोई कह्या करे कि सर आपणी भाषा ने मान्यता ई खातर कोनी मिले क्योंकि आपणे भाषा की लिपि कोनी। मैं थाने टाबरां ने बतार जाऊं, कोई आपने पूछे तो कम कम आप जवाब दीजो बी बात रो। कोई पूछे कि थारी भाषा री लिपि कोनी, जद बाने कहीजो कि कोई पुराणे बाणिये की बही देखज्यो, आज भी कोई अग्रवाल जी कंप्यूटर काम नहीं करे, हाथ ऊं जे कोई बिल बणावे तो बांरो बिल पढ़ज्यो, बा जकी लिपि लिखेड़ी है, बा राजस्थान री लिपि है, बीने मुड़िया कह करे, बीने महाजनी कह करे, बा म्हारी लिपि है। जकी खातर टोडरमल कदी कह के गयो कि देवनागरी अति कठिन स्वर व्यंजन व्यवहार, ताते जगत के सुगम हित टोडरमल मुड़िया कियो प्रचार। टोडरमल जको अकबर रो वित्त मंत्री हो, बो तो म्हारी लिपि जाणतो, सरकारां म्हारी लिपि ने कोनी जाणे, आ बात अलग है। फेर भी कोई कवे कि साहब बा मुड़िया लिपि तो किणी लिखणी कोनी आवे अब, तो बाने कहीजो कि जद बाकी भाषा ने देवनागरी में लिखण के बावजूद मान्यता मिल सके तो म्हारली भाषा ने मिलणी चाहिए। कोई दूसरो जे कोई आपने पाछो पूछे कि नहीं साहब थारे भाषा री ग्रामर कोनी, भाषा री व्याकरण होणी जरूरी है और बा थारे भाषा री व्याकरण कोनी, बाने वापस बताईजो कि इटली रो एक विद्वान आर गयो एल.पी. टेसिटोरी, बो म्हारी भाषा री व्याकरण लिखर गयो। इरो मतलब इटली रे एक आदमी ने म्हारे भाषा री व्याकरण आ सके है। सरकारां आंधी होई जकी पूछे है कि थारे भाषा री व्याकरण कुण सी है। कोई पूछे आपने कि थारे भाषा रो शब्दकोश कोनी, बाने कहीजो कि सीताराम लालस इतो मोटो शब्दकोश लिखर गया कि म्हारे बरगो 6 फुट 2 इंच को आदमी खड़्यो आदमी ऊपर हूँ निकल जावे, मैं छोटो पड़ूं, म्हारो शब्दकोश बड़ो पड़े है। कोई पूछे, कोई कवे आपने कि नहीं साहब, आ भाषा तो अबार ही सुणी, पुराणो को इतिहास कोनी मिले, तो पाछो बताईजो। जोगेश्वर जी भाई साहब सामने विराजमान है। आरे ही जालोर में एक राजा होया कोई वत्सराज प्रतिहार। बांरे दरबार में म्हारे एक जैन विद्वान रहे उद्योतन सूरी, 778 ईस्वी में कुवलयमाला नाम की एक किताब लिखे, बी किताब में 18 भाषा रो वर्णन करे, और बां मूं जे एक भाषा बा मरु भाषा, बा म्हारी राजस्थानी है। आईने अकबरी लिखे अबुल फजल, 1598 के आसपास लास्ट में जातो जातो वो कंप्लीट करे। बी किताब में वो कई भाषा रो जिक्र करे, एक भाषा मारवाड़ी है, बा राजस्थानी है, क्योंकि जद तक राजस्थान नाम कोनी होया करतो। 1912 में जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन आपकी किताब लिखे लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, बी किताब रे अंदर वो पाछी म्हारी भाषा रो जिक्र करे। अब की बार चूंकि म्हाने अंग्रेजां राजस्थान नाम दे दियो हो, तो म्हारी भाषा रो नाम राजस्थानी है। बिने बताईजो कि वो जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन जक दिन लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया लिख रह्यो हो, जो वो भारत री बाकी भाषा रे बारे में भी लिखियो है, क्योंकि किताब रो नाम ही लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया है। बाकी भाषा रे बारे में जद वो जिक्र कर्यो है, तो वा भाषा रो जिक्र 100 और 125 पन्ना रे बीच में सीमित हो गयो है। बा केवल म्हारी भाषा जकी खातर वो 322 पन्ना रगड़ के गयो है। इता जे पन्ना वो काला करके गयो है, तो कुछ ना कुछ तो म्हारी भाषा में होवेला। कोई पूछे जब बताईजो कि जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन जद आ बुक लिखी, बी दिन वोट बैंक पॉलिटिक्स कोनी होया करती। कोई पूछे जब बिने बताईजो कि जक दिन जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन लिख्यो, बी दिन कोई समूह भी कोनी बणेड़ा जकी भाषा की मान्यता की बात करया करता। बाने बताईजो कि 1903 में अंग्रेजां कोई इलाहाबाद गजट जारी करेड़ो है और वो गजट कवे है कि जे भारत में किने व्यापार करनो है तो बिने राजस्थान की भाषा आनी चाहिए। किने कहीजो, कोई पूछे तो बताईजो कि गांधी जी जद आंदोलन करता हा, तो गांधी जी के आंदोलन में अंग्रेजां को एक अफसर लेटर लिख के दियो कि जे राजस्थान के लोगां या राजस्थानी बोलण वाला लोगां जे गांधी जी के आंदोलन नूं अलग कर दियो तो काल गांधी जी घर आके बैठ जासी। आ म्हारे राजस्थान री ताकत ही, म्हारे राजस्थानी री ताकत ही। यदि अब आपने नहीं समझ में आवे तो बात अलग है। मैं जद भी ई प्रकार की और बात करया करूं, भाई साहब थोड़े दिन पहले एक म्हारे कार्यक्रम में पधारे जोगेश्वर जी भाई साहब, भाई साहब कह्यो मैं बाकी घणा नेता हूं मिल्यो, बे नेता हमेशा मने कह्या करे कि भाया इयां कोनी मिले रे, जद तक जनता साथ कोनी देवे जद तक कोनी होवे। और जनता ने जगाणी पड़सी, जनता एक एक एमएलए ने खड़्यो करके पूछसी कि म्हारी भाषा ने मान्यता क्यों कोनी, जद मिलसी। पर मैं भाई साहब पाछो, आप उम्र में घणो छोटो हूँ, बुद्धि तो शायद होवेली ही कोनी, ज्यादा बोलण लाग्यो होसूं। मैं पाछो पूछणो चाहूँ, लोकतंत्र में सारो काम लोग करे, तंत्र रो भी कोई काम होया करे? जे लोक ने ही सारो काम करणो है, तो तंत्र काई करसी बीरे अंदर? मैं वो भी पूछणो चाहूं कि जब लोकतंत्र में जनप्रतिनिधि चुणीजे ई खातर है कि वे जनता री बात रखे, तो बा जनप्रतिनिधियां 75 सालां के अंदर बात रखी है और बात रखी है तो क्यों कोनी बा आगे सिरे चढ़ रही? वो कियां हो सके कि राजस्थान की विधानसभा में खड़्यो होके कोई विधायक शपथ लेणो चावे, वो म्हारा वोटां हूं जीत के आवे और बीरे बावजूद बिने कही जाए कि तू शपथ कोनी ले सके क्योंकि आठवीं अनुसूची के अंदर थारी भाषा कोनी। और भारत री संसद में 1999 के अंदर बीजेपी रा दो एमपी कीर्ति आजाद और हुकुम नारायण धीर जीतर आवे बिहार हूं, और बे अठे आके शपथ लेवे मैथिली भाषा में, और बाने लोकसभा का अध्यक्ष मैथिली भाषा में शपथ लेण को मौको देवे, जबकि मैथिली ने जद तक आठवीं अनुसूची में कोई दर्जो कोनी देड़ो। जब बे मैथिली के अंदर ले सके, तो म्हारली राजस्थानी में लेवतां कुण सी मोरनी के भाटा लाग जावे? म्हारे कदी कोनी समझ में आई ये बात, हाँ। लोग घणो पूछे कि राजस्थानी कुण सी, थे तो अलग-अलग बोलो, थारे तो जालोर वाला अलग बोले, थारे तो भरतपुर वाला अलग बोले। मैं, सीमा मिश्रा जी सामने बैठा है, मैं घणो कोनी कहूँ। अभी सीमा मिश्रा जी थोड़ी देर बाद में गीत गासी, ए जकी भाषा में गीत गावे, बा म्हारी राजस्थानी है, बिने मान्यता दे दीजो। कोई कह दे कि सीमा मिश्रा जी तो अब बणा ली होवेली, कि सीमा मिश्रा जी तो आजकल अब गीत गावण लाग्या, पिछले इतने साल में गावण लाग्या, पुराणी भी की हो कि बीको कोई मान्यता देणी है, बीरी बात करो। तो वापस कहीजो कि कन्हैयालाल सेठिया जी कोई टाइम में कुछ ओळ्यां लिख के गया, कुछ लाइनां लिख के गया, बे लाइनां है, कोनी नाम भरतपुर छोटो, घूम्यो सूरजमल रो घोटो, खाई मात फिरंगी मोटो, धरती धोरां री। ए जकी भाषा में लाइनां लिखीड़ी है, बा म्हारी राजस्थानी है, बिने मान्यता मिलणी चाहिए। बिना राजस्थानी रे राजस्थान रा, राजस्थान दिवस रा केवल चौंचला है, बारो कोई मतलब कोनी है। कोई आपरी जीभ काट के रख सके तो वो राजस्थान रख सके। आपां, मैं पाछो कहणो चाहूं साहब, हिंदी ने ब्रह्मांड री भाषा बणाणी है। हिंदी भारत री राष्ट्रभाषा नहीं, मैं तो चाहूं विश्व री अंतर्राष्ट्रीय भाषा बणे। पर माँ माँ होया करे, मासी मासी होया करे, मासी ने माँ कोनी कह्या करे। हिंदी म्हारो माथो है, म्हाने माथो घणो बचावणो जरूरी है। हिंदी म्हारे गौरव रो भाळ है पूरो को पूरो, लेकिन मैं पाछो कहणो चाहूं, गळो बचार माथो किताक दिन बचास्यां, वो गळो म्हारो राजस्थानी है। पिछला कई दिनां ऊं दिल्ली रे अंदर राजस्थान री घणी बातां चालती है। आजकल राजस्थान आपरे हॉट टॉपिक होयोड़ो है। मैं तैयारी करतो, पहला पढ़तो, आजकल मैं पढ़ाया करूं, जद कदी मैं पॉलिटी में पढ़्यो कि जनप्रतिनिधि होवण खातर एक शर्त होया करे, बा शर्त आ कवे कि वो बैंकरप्ट नहीं होणो चाहिए, मतलब कोई बैंक को दिवालियो घोषित नहीं होणो चाहिए और वो मानसिक रूप दिवालियो नहीं होणो चाहिए, विकृत चित्त नहीं होणो चाहिए। पछे मेरे समझ में कोनी आया कि संसद के अंदर खड़े होके कोई विकृत चित्त आदमी या कियां कह सके कि साहब सांगा बाबर ने बुलायो। चुनाव आयोग देखे क्यों कोनी, आदमी पागल हो गयो है। म्हारे घणी कोनी पढ़ेड़ी, पर कई मोटी मोटी किताबां पढ़ेड़ी है। बाबर आ बात जकी लिखे, बा आपके बाबरनामा में लिखे। इरे अलावा जकी किताबां बी टाइम रे आसपास लिखेड़ी है, बीं में एक किताब अलाउद्दौला कजवीनी लिखी, जकी रो नाम नफाइसुल मासिर। एक किताब निजामुद्दीन अहमद लिखे, जकी रो नाम है तबकात अकबरी। एक किताब बाबर री बेटी लिखे गुलबदन बेगम, जकी किताब रो नाम है हुमायूं नामा। एक किताब अब्दुल्ला लिखे, जकी किताब रो नाम है तारीख दाऊदी। एक किताब जकी अहमद यादगार लिखे, जकी रो नाम है तारीख शाही। एक किताब निजामुद्दीन अहमद लिखे, जकी रो नाम है तबकात अकबरी। एक किताब जकी है बा आप गुलबदन बेगम लिखे, जकी रो नाम है हुमायूं नामा। आं किताबां में कठी सांगा रो जिक्र कोनी है। बाबर अलावा कोई समकालीन इतिहासकार ई बात रो जिक्र नहीं करियो। करियो है जिक्र, कुण बुलायो, बीं में नाम है, बीं में नाम है दिलावर खान लोधी, बीं में नाम है आलम खान लोधी, बीं में खाने जहां लोधी, बीं में इस्माइल खान जलवानी, बीं अंदर है दौलत खान लोधी। बांरा कोई नाम नहीं लिया, सांगो थाने सॉफ्ट टारगेट लाग्यो, सांगा रो नाम ले लियो है। और आ आज री परंपरा कोनी है, घणा साल पहला दिल्ली में ई प्रकार की बातां होणी शुरू हुई है। कोई पानीपत री फिल्म बणाओ और सूरजमल जी नेगेटिव किरदार में दिखाई दो, कोई पद्मिनी पर फिल्म बणाओ और सपने रे अंदर थे अलाउद्दीन खिलजी हूं बांरा नृत्य करता दिखाई दो। राजस्थान किताक दिन तक भी स्वाभिमान पर आपके चोट झेले, आ समझण आली बात है। मैं लोकतंत्र में पूरो विश्वास करूं, म्हारो मानणो है लोकतंत्र पूरा तरीका अहिंसक होवे। मैं आप टाबर जिता राजस्थान रा बिराजेड़ा हो, मैं सब आपने कहणो चाहूं, बा सांसद महोदय रे घरे जार गुलाब रा फूल तो भेंट करन आओ, बा सांसद महोदय ने धन्यवाद तो देर आओ कि बांरे वजह ऊं लोग सांगा रे बारे में पढ़सी, बांरे कह्या बाद में लोग सांगा रे बारे में जाणने री कोशिश करसी। और जो लोग सांगा रे बारे में पढ़सी कि सांगो इब्राहिम लोदी खिलाफ बाबर ने बुलाया हा, तो बे पढ़सी कि जके इब्राहिम लोदी री बात करी है, बी इब्राहिम लोदी सागे सांगा री दो लड़ाइयां होई है, एक खातौली को युद्ध है, एक बाड़ी को युद्ध है। 1517 में खातौली को युद्ध है, 1518 में बाड़ी को युद्ध है। खातौली पड़े कोटा में, बाड़ी पड़े धौलपुर में। आप कदी देखोगा कि आंकी दूरी चित्तौड़गढ़ हूं कितनी है। बाड़ी आगरा हूं पड़े 100 किलोमीटर दूर, बाड़ी चित्तौड़गढ़ हूं पड़े 500 किलोमीटर दूर। म्हारो एक राजा 500 किलोमीटर दूर आके सामले राजा की सीमा 100 किलोमीटर अंदर जाके बीने दो बार हरा के जावे और थे को बी खातर बुला लिए हो। दिमाग खराब होयो लोगां को। बी टाइम में इब्राहिम लोदी हूं भी ज्यादा शक्तिशाली दो रियासत ही, एक ही मालवो, एक ही गुजरात। मालवा को जको राजा हो वो महमूद खिलजी सेकंड हो, बीने सांगो 1519 में गागरोन की लड़ाई में हरावे, और हरावे कोनी, बीने 6 महीना तक बठे चित्तौड़ में बंदी बना के रखे। 6 महीना बाद में बो ही कहे, मैं थारी काली गां हूं, छोड़ दे, बीने पाछो छोड़ीजे। 1520 में ईडर की लड़ाई के अंदर वो भारमल ने और मुजफ्फर शाह दोनों ने गुजरात का राजा ने हरा दे। जको राजा उत्तर भारत के तीन-तीन रियासतां ने बांध के छोड़ दी, बी राजा खातर बात करनी, मने लागे सांगा कोई दूसरे देश में होतो तो बांको राष्ट्र पुरुष घोषित करीजतो। वो भारत रो दुर्भाग्य है कि इसा आदमी के ऊपर लांछन लगाई जाए, वो भारत रो दुर्भाग्य है कि इसा आदमी पर लांछन लगाई जाए और कोई रिएक्शन और कोनी बीं प्रति। मने बड़ो अजीब लाग्यो कि न तो म्हारी राजस्थान की सरकार कोई पर रिएक्शन दियो, ना भारत की सरकार कहे नहीं साहब, सांगा परम पूजनीय, सम्माननीय, आदरणीय, सांगा रे बारे में इयां कोई बात कियां कर सके है। पर है जी, इयां कोई बात करे, ई हिसाब हूं बातां करीजे। आप टाबरां, मैं कहूं म्हारी बात भी मत मानजो, आप पढ़जो, मैं जिता रेफरेंस दिया है सब प्राइमरी रेफरेंस है। आ नहीं कि कोई बाद में एक आके गयो कि नेहरू जी कोई एक किताब लिख के गया, नेहरू जी बी किताब में कुछ लिख दियो और बी किताब पर बाद में सीरियल बन गयो और बी सीरियल के अंदर कहीज गयो साहब सांगा बुलायो। नेहरू जी इतिहासकार कोनी है जो किताब लिखर सांगा ने कोई क्लियर करके जावे और सांगा ने नहीं क्लियर करके जावे। नेहरू जी की किताब पर कोई सीरियल बन जावे और बी सीरियल के अंदर यदि कुछ आ गयो तो एक बात की कोई गारंटी कोनी। प्राइमरी सोर्स कांई कवे, बी टाइम रा सोर्स कांई कवे। और बाबर कठे जिक्र करे ई बात को, बाबर बी टाइम ई बात रो जिक्र करे जद वो खानवा की लड़ाई करण खातर आ रह्यो है, वो खानवा की लड़ाई करण खातर आ रह्यो है, बी टाइम वो कवे कि सांगा ने मेरे पास एक दूत भेजा था, एक पत्र भेजा था और मुझे भारत में बुलाया था। कठे है वो पत्र? जद बाबर आपके बाबरनामा में सारे पत्रां को जिक्र कर्यो है, तो सांगा आळे बी पत्र को जिक्र क्यों कोनी? बी सांगा आळे पत्र को वो कठी स्टेटमेंट क्यों कोनी लिखेड़ो कि ई प्रकार की कोई बात लिखीजी? म्हारे समझ में तो आ भी कोनी आवे कि बाबर आ कवे कि सांगो मने इब्राहिम लोदी के खिलाफ बुलायो और बी इब्राहिम लोदी को पूरो को पूरो परिवार खानवा की जकी लड़ाई के अंदर है, वो सांगा की तरफ लड़्यो। मने दुख ई बात को कि कोई सांगा ने जद गद्दार कवे तो वो गद्दार सांगा ने कोनी कवे, वो पूरे उत्तर भारत ने कवे, क्योंकि बी टाइम सांगा के नेतृत्व में पूरा उत्तर भारत का लोग लड़ रहा। राजस्थान को तो म्हारो इसो कोई परिवार कोनी हो, जके परिवार को कोई सांगा की तरफ लड़न खातर खानवा की लड़ाई में कोनी गयो। इको मतलब म्हारे हर एक के बाप दादा ने गाल काढीजी है। लड़न खातर केवल सैनिक कोनी जाया करता, लड़न खातर जे सैनिक जाता ना, बां खातर कोई हथियार भी बणातो, बी लुहार ने भी गाळ है। बां कोई घोड़ां को दाणा देण वाळो कोई होतो, बी किसान ने भी गाळ काढ़ी है। बां खातर कोई घोड़ां चराण वाळो होया करतो, बी आदमी ने गाळ काढ़ी है। पूरे राज्य के स्वाभिमान ने कोई ठेस पहुंचा दे और बींके बावजूद कोई रिएक्शन कोनी होवे। ए लोग बात करे कि साहब सांगा बुला लियो, कदी देखजो सांगा री सीमा कठे तक आती। आगरा कन पीलियाखाल नदी आवे, बी पीलियाखाल नदी तक सांगा की सीमा पहुंच्या करती, बठे तक सांगो है। कोई सांगा के बारे में पढ़जो तो पतो चालसी कि साहब संत रैदास अर चित्तौड़ जाया करता बिण टाइम पे, एक दलित जाति का व्यक्ति बी टाइम जाया करता, बे सांगा है। सांगा कांई है वो पढ़जो कि मीराबाई, जकी मीराबाई के बारे में थारे दिल्ली में बैठ के कोई आदमी ऊल जलूल बोल जा, मने लागे बाऊं मोटी सती सावित्री महिला कुण होई होसी, और कोई आदमी बैठ के मीराबाई के बारे में भी टिप्पणी कर देवे। बी टाइम का मध्यकालीन का रीति रिवाज या सो कॉल्ड जका इंटेलेक्चुअल बात करे, बी हिसाब ऊं तो मीराबाई ने सती होणो चाहिजतो। पर मीराबाई तो बी मध्यकाल में भोजराज की मृत्यु के बाद में सती कोनी होयड़ा, तो बे यदि सती नहीं हो रहा है तो ओ सांगा को फेमिनिज्म है बी टाइम को, कि सांगा बाने कह्यो कि नहीं, इतनी विद्वान महिला नहीं होणी चाहिए। ओ होणो चाहिए कि सांगा जद कोई शुभ काम खातर बाहर जाता, म्हारे बी टाइम का रिवाज कहता कि जकी कोई यदि विधवा महिला है तो शुभ काम में बाहर नहीं आसी, बींके बावजूद सांगा कहवे तिलक करण खातर जे मीराबाई आसी तो देखणो चाहिए। आप म्हारे ई बात ने भी देखणो चाहिए कि म्हारे राजस्थान का सबऊं मोटा संत बी टाइम में जाम्भोजी महाराज होयड़ा है। जाम्भोजी महाराज यदि आशीर्वाद देण खातर सांगा ने जा रहा है तो कुछ तो वो राष्ट्र पुरुष रहे होलो जे इतना मोटा संत बीं कन गया है। और देखणो चाहिए कि म्हारे गुर्जरां का सबऊं मोटा आराध्य देव देवनारायण जी महाराज है, और गुर्जरां का क्यों, म्हारे पूरे राजस्थान का सबऊं मोटा आराध्य देव देवनारायण जी महाराज है। बांको मिंदर जे चित्तौड़ की देव डूंगरी पर सांगा बनवा के गया, तो सांगा कितना बड़ा धर्मनिरपेक्ष, जाति निरपेक्ष, लिंग निरपेक्ष कोई राजा रहा होसी। ए बातां भी सब देखणी चाहिए, पढ़नी चाहिए। मैं कोनी कहूँ म्हारी बात मानजो, मैं कहूँ आप पढ़जो। मैं पाछो, आप जितना जनप्रतिनिधि बैठा हो, आप सारा म्हारे सामने स्टूडेंट बैठा हो, म्हारा छोटा भाई बहनों, मैं पाछो कहणो चाहूँ, मरणो सबने, एक दिन मौत आसी, एक दिन सारा ऊपर जास्यां। जक दिन ऊपर जास्यां ना, बी दिन बड़का ऊं आंख कोनी मिला सकस्यां। जक दिन न तो भाषा ने मान्यता मिली, ना इतिहास के रूप में इयां आतो रह्यो। मने लागे कि कांई ओ बात करता करता ही मर जास्यां कि म्हारी भाषा ने कद मान्यता मिलसी, कांई आ बात करता करता मिल जास्यां कि म्हारा राष्ट्र पुरुषां पर ये बातां कियां कह दी, और ये राष्ट्र पुरुषां पर बातां ई खातर कह दी कि भाषा ने मान्यता कोनी। जक दिन म्हारी भाषा ने मान्यता होती तो म्हारे कन खूब सारा रेफरेंस होता, मैं बता सकता कि म्हारे राजस्थानी के रेफरेंस में कांई लिखेड़ो है। खाली म्हारे बीकानेर में इतनी सारी किताबां पड़ी है कि भारत में बनारस के बाद में हस्तलिखित किताबां को सबऊं मोटो संग्रह म्हारे बीकानेर में हो कि एल.पी. टेसिटोरी ने बा 3000 किताबां पढ़ता पढ़ता 5 साल लाग गया। केवल बा किताबां ने अभी तक रेफरेंस के रूप में सामने कोनी लिए। चार फारसी की किताबां का रेफरेंस उठा के इतिहास लिख देण ने इतिहास कोनी कहवे। जद तक बठे को लोकल इतिहास सामने नहीं आसी, जद तक बठे री भाषा रो इतिहास सामने नहीं आसी, जद तक बी इतिहास री कोई वैल्यू कोनी बचे। मैं फेर भी आप टाबरां ने घणा घणा लखदाद देणा चाहूँ कि आप टाबर राजस्थानी री आजकल ये बातां करणी शुरू करियो। युवा पीढ़ी रे अंदर जको राजस्थानी रो आयो है, ई खातर घणो घणो लखदाद है। मैं चाहूँ कि अगली बार जद भी ई प्रकार को कार्यक्रम होवे, आप अठूं एंकरिंग राजस्थानी में करो। मैं सोच ही कोनी सकूँ कि पंजाबियां रो कोई कार्यक्रम और बीं हिंदी में एंकरिंग होवे। मैं सोच कोनी सकूँ कन्नड़ रो कोई कार्यक्रम और कन्नड़ रो नेता और वो कन्नड़ में भाषण नहीं देवे। म्हारे समझ में कोनी आवे कि तमिलनाडु रो कोई कार्यक्रम और बीं में कोई नेता जार तमिल में नहीं बोल, हिंदी के अंदर बोल देवे। म्हारे याद है 2014 में सी-सैट आंदोलन में दिल्ली में घणो घूमतो, कम्युनिस्ट पार्टी रा अठे रा मोटा महासचिव डी राजा, मैं बा डी राजा जी हूं मिलण खातर गयो, बड़ा सम्माननीय सांसद हा, म्हाने टाइम दियो बे, मैं लेट होयो तो बे 5 मिनट म्हारे खातर वेट कर्यो। मैं खुद ने बड़ो ओब्लाइज समझ्यो कि इतना मोटा नेता म्हारे खातर 5-10 मिनट बारे रुक्या रह्या, जबकि राज्यसभा में सेशन शुरू होण लाग रह्यो। मैं गयो, जाता ही म्हारी बात शुरू करी, सर म्हारो नाम राजवीर सिंह है, मैं राजस्थान हूं, मैं हिंदी में बोलियो। सर बड़ा पोलाइटली मने वापस कह्यो, either speak in English or in Tamil। म्हारे हिंदी कोनी समझ आवे। मैं तो आ बात कही कोनी, म्हारे हिंदी कोनी समझ आवे। ये हिंदी ने बचावण वाला ही केवल मैं हां। जद थे कहो कि नई शिक्षा नीति के अंदर मातृभाषा में पढ़ास्यां, तो केवल मैं क्यों कोनी पढ़ां मातृभाषा में, बाकी सारा मातृभाषा में क्यों पढ़सी? वो कियां हो सके कि कोई साउथ इंडिया को एक कोई आईएएस राजस्थान के अंदर आईएएस की नौकरी लागे, वो पूरी जिंदगी म्हारे राजस्थान के अंदर बिता दे, या महाराष्ट्र, गुजरात, पंजाब को कोई एक आईएएस म्हारे राजस्थान में लागे, वो पूरी जिंदगी आपकी राजस्थान में बिता दे और बीने म्हारी भाषा ही कोनी आवे। कांई पब्लिक डीलिंग करे वो म्हारे लोगां सागे, कांई सहानुभूति, एम्पैथी, सिंपैथी, मोटा मोटा अक्षर जका है, वे कांई राखतो होसी वो। तो पछे इयां कियां हो सके कि म्हारो कोई आईएएस जद तमिलनाडु में लागे तो बीने 2 साल पछे कही जाए कि 10th स्तर री तमिल नहीं पास करसी, न थारो प्रमोशन और न थारा इंक्रीमेंट लागे, या तो ये बातां सब पर लागू होणी चाहिए। भोळा लोग हा जका आं बातां ने कदी विरोध नहीं कर पाया, भोळा लोग हा। मैं तो कदी इतिहास पढ़ूं तो मने बड़ो अजीब लागे। म्हारे राजस्थान रा सीएम रेड़ा सी.एस. वेंकटाचारी, आजादी रे पछे राजस्थान रा सीएम सी.एस. वेंकटाचारी। कुण हा साहब सी.एस. वेंकटाचारी? के सी.एस. वेंकटाचारी आईसीएस हा, इंडियन सिविल सर्वेंट हा। तो कार्यपालिका विधायिका में कांई करती? लोकतंत्र में तो कार्यपालिका को काम कार्यपालिका करे, विधायिका को काम विधायिका करे, बे कियां आया? पर बणिया और म्हारा लोग बाने भी सहन करिया कि नहीं साहब ठीक है। राजस्थान में साउथ इंडिया रो सीएम कियां बणा दियो? पर राजस्थान रा लोग बी बात ने भी मानी। म्हारा ही कोई सीएम हा जयनारायण जी व्यास, जका ई बात ने स्वीकार कर ली ही कि साहब ठीक है, म्हे हिंदी ने थोड़ा दिन बढ़ावा दे देस्यां, नी तो महाराष्ट्र कोनी मान्यो, पंजाब कोनी मान्यो, गुजरात कोनी मान्यो, साउथ इंडिया कोनी मानी, तो वे कोनी माने, आप आपकी भाषा ने बढ़ावो दियो। जठे पाणी री बात रही तो म्हारे शंकरदान जी सामोर एक बहुत मोटा कवि होया, बे कवि कदी कह के गया कि म्हारे बादळ कम बरसे, म्हारे राजस्थान में पाणी कम बरस्या करे। बे कह गया कि पाणी कम क्यों बरसे? कि पाणी रो कांई प्यावणो, आ रगत पियोड़ी रज, संके मन में समझान घण नहीं बरसे गज। बादळ बापड़ा खुद सोचे कि राजस्थान री धरती पर तो कांई बरस्यां, आ धरती खून पियोड़ी है, जे कांई लेसी। म्हे ई बात पर तो मने बड़ी जोरदार बात आवे कि म्हे अभावां ने सेलिब्रेट करियो। राजस्थान पर कोई एक दोहो बणायो कि दीधा निज गुण देवता, रिखियां दी आशीष, सिरजी दिन दिन मरुधरा ने सोणी नायो शीश। दीधा निज गुण देवता, देवता माणसां रा गुण दिया, रिखियां दी आशीष, ऋषि सारो आशीष दियो, सिरजी दिन दिन मरुधरा, जक दिन म्हारो राजस्थान सिरजीज्यो, सोणी नायो शीश, बी दिन धरती आपको शीश झुकायो कि म्हारे धरती को सबऊं बेहतरीन टुकड़ो राजस्थान ई टाइम में बण रह्यो है। बीको आगलो दोहो मने बड़ो तगड़ो लागे, कोई कवि बीं में आगलो दोहो जोड़्यो कि दीधा नहीं जो देवता लूंठापण ही लीन, के जका नहीं दिया बे म्हे देवताओं खोस लिया। इंद्र भाग्यो आंतरे न अब लग बरखा हीन, ई खातर इंद्र भगवान भाज गया, रात दिन तक म्हारे बरसात कोनी करया करे, तो पाणी री तो जरूरत कोनी पड़े। पर मैं पाछो म्हारी बातां जल्दी समाप्त करूं, मंत्री जी ने पधारणो है, जनप्रतिनिधि दूसरा ने पधारणो है। मैं वापस आई कहणो चाहूं मंत्री जी, म्हाने आप लास्ट आस है, आप जका हा, आप जोगेश्वर जी भाई साहब बैठे हो, आप बैठे हो, आप बे लोग हो जका राजस्थानी भाषा आंदोलन नूं निकलेड़ा हो। मने लागे आप रे पछे म्हारा डेरा भी चकीजेड़ा है। और कांई ठा कद तक ए मान्यता देवे, नहीं देवे, आप रे म्हे आस राख सकां। यदि आस आप पूरा कर सको तो इस संसार में दो ही चीज कही जाए, कै तो रवे गीतड़ा और कै रवे भींतड़ा। मैं कहूं भींतड़ा तो पाछा ही ढै जावे, गीतड़ा गाईजसी। मंत्री जी, जे थे म्हारी भाषा ने मान्यता दिराओ, म्हे गीत गास्यां, थाने अमर कर देस्यां, म्हे घरे घरे जाके बतास्यां कि साहब फलाण सिंह जी मंत्री जी हा जकी म्हारी भाषा ने मान्यता दिलायो, फलाण सिंह जी भाई साहब हा जकी म्हारी भाषा ने मान्यता दिलायो। ईऊं मोटी मांग कोई कोनी हो सके। जद हर आदमी ने, हर टाबर ने बीरी भाषा में बोलण रो हक हो सके, म्हारी भाषा ने बोलण रा हक मत छीनो। जे म्हारी भाषा में बोलण रा हक छीनीजी तो ई प्रकार ही म्हारा जका ही राष्ट्र पुरुष होयड़ा है, बां पर लांछन लगाईसी। ई प्रकार ही म्हारा टाबर म्हारी बातां रे बारे में कोनी जाणसी, म्हारा टाबर कदी कोनी जाण पासी कि म्हारे राजस्थान में सहजो बाई और दया बाई कुण होगी, म्हारा राजस्थान का टाबर कुण जाणसी कि भूरी बाई अलख कुण होई। ओसो रो नाम सुण्यो सारा? ओसो, ओसो रो नाम, थे तो सारा इंटेलेक्चुअल है, ओसो सुण्यो? ओसो सारो म्हारे राजस्थान रे संतां ने बेच खायो। म्हारे राजस्थान रे संतां री बातां पढ़, सो कॉल्ड इंटेलेक्चुअल इंग्लिश के अंदर बोल दी, थे को क्या डीप बात कही। बे डीप बात म्हे 500 बरस पहली कह दी राजस्थानी के अंदर। बे सारी की सारी डीप बातां म्हारी करेड़ी है। बे सारी की सारी भूरी बाई अलख की करेड़ी है, बे सारी की सारी सहजो बाई की करेड़ी है, बे सारी की सारी दया बाई की करेड़ी है। घणो टाइम कोनी ल्यूं, आप बोलण खातर मौको दियो, खातर घणो घणो धन्यवाद।